अॼु जेको हीउ एहतिजाज शाहपुर चाकर प्रेस क्लब जे साम्हूं कयो वियो आहे, हिन एहतिजाज जो मक़सदु इहो आहे त जेको असांजो भाउ कामरेड सरवर डायरी उन जी 11 सेप्टेम्बर ते उन जे घर मां चोरी थी आहे। जॾहिं त अदा पाण ख़ुदि जेको सरवर डायरी ड्यूटीअ ते हो, उन जूं 4 ॼाणियूं ऐं उन जी घरवारी घर में मौजूदु हुयूं। उहे उन जे घर में चोर हला करे घर में घिड़िया आहिनि। उन जूं न्याणियूं उन जी घरवारी अकेलियूं आहिनि ऐं उन खां पोइ जॾहिं उहा चोरी थिए थी त उहे जेके पुलिस ते वञनि था त उन खां पोइ उन जी FIR बि नथी कटी वञे। 11 सेप्टेम्बर ते चोरी थी आहे, उन खां पोइ जेके FIR कटी वई आहे उहा कटी वई आहे 24 सेप्टेम्बर ते। एसी ताईं जेके ही पुलिस थाणनि जा चकर काटींदा रहिया आहिनि, इंसाफ़ लाइ वाझाईंदा रहिया आहिनि, पर अदाजनि खे या उन जी न्याणियुनि खे उन जी घरवारीअ खे हिन महिल ताईं इंसाफ़ न मिलियो आहे। कल्ह जॾहिं अदा सरवर पुलिस हिते वियो, पंहिंजो थाणे ते वियो, त उते जो जेको दलवाणी जेको आहे SHO आहे, उन सां उन इंतिहाई बदतमीज़ी कई आहे। जॾहिं हिकु तव्हां असांखे इंसाफ़ नथा ॾियो, असांजी चोरी वापसि नथा कयो, ग़रीबनि खे ज़लील कयो था, उन खां पोइ उन्हनि खे जेको आहे त उन जी बेइज़ती करे उन थाणे मां उनखे कढियो थो वञे त तूं रोज़ु रोज़ु अची असांजो मथो थो ख़राबु करी। छा ही पुलिस छा लाइ? हुनजो छा हिते कहिड़ो किरदारु आहे? असांजे शाहपुर में रोज़मर्रा जूं चोरियूं थियूं आहिनि, केतिरियूं चोरियूं थियूं आहिनि। सिंधू डायरी हींअर असां सां गॾु आहे, उहा हमेशह प्रेस क्लब ते बीठी हूंदी, उनखे हिन महिल ताईं इंसाफ़ न मिलियो आहे। पोइ आख़िरी पुलिस रियासत ही हिते छा लाइ वेठा आहिनि? कानून जा रखवाला छा लाइ वेठा आहिनि? छा इहे वॾेरनि जी चमचागिरी करण लाइ वेठा आहिनि? इन जो सबबु आहे जेके ग़रीब आहिनि, मिसकीन आहिनि, उहे दरबदर आहिनि, उहे पंहिंजे इंसाफ़ लाइ रोडनि ते निकिरणो हुनखे मजबूरीअ में अॼु प्रेस क्लब ते इन लाइ बीठा आहिनि त हुननि खे पुलिस इंसाफ़ न ॾिनो आहे। हाणे उहो पंहिंजे भाइरनि सहाफ़ियुनि खां ऐं सिंध जे जेके शाहपुर चाकर जे अवाम खां उहे मुतालबो था कनि त हू असांखां सां गॾु बीहनि, त असां हुन ते प्रेशर विझूं ऐं हुननि खे चऊं त रियासत इन लाइ कोन्हे। रियासत कानून जेको आहे सो ग़रीबनि जो आहे, रुगो वॾेरनि जो अमीरनि जो कोन्हे। उते जॾहिं अमीरनि जी लाइ या अमीरनि जा जेके छाड़ता आहिनि उन जे घर में अगरि का अहिड़ो मसइलो थिए थो त उन जी पोइवारी थी थिए, पर हिते जेको ग़रीब मिसकीन आहे, जेको 4 ॼणा, इहा का इंसाफ़ जी ॻाल्हि हूंदी आहे? भला खुदारा तव्हां रहम कयो, बेरहमो खुदा रहम कयो। शाहपुर चाकर जे जेको अवाम आहे उहो दरबदर आहे। हूअं ई हिकिड़ो माण्हू आहे जेको असांखे बरसातूं ॿोॾूं अहिड़ी सूरत हाल में असां तबाह थी चुका आहियूं। मथां वरी जेको असांजे घरनि में 4 पैसा पियल आहिनि या सोन पियल आहे, उहो खणी असांजो तव्हां रवाना थी था वञो ऐं पुलिस वटि वञे त पुलिस पंहिंजो हिकिड़ियूं मेशकिरियूं शुरू थी करे ऐं उहा का बि इंसाफ़ नथी ॾियारे। फ़रियाद पहुतल आहे ऐं थाणे ते फ़रियाद पहिरें ॾींहुं दाख़िल आहे। जेको कुझु थियो आहे साम्हूं आहे। अॼु असां नतीजे में पंहिंजूं न्याणियूं वठी, पंहिंजा ॿार वठी, पंहिंजा दोस्त यार वठी ऐं तव्हां सहाफ़ी दोस्तनि ऐं प्रेस क्लब जे साम्हूं पेश थिया आहियूं त आख़िर भेणा अहिड़ो अंधेर पोइ केरु रही सघंदो? आख़िर केॾांहुं वञूं? हाणे कहिड़ो दर बचियो आहे जेको कानूनी रस्तो सो अख़्तियार कयोसीं? जेको असांजो समाज ऐं सोसाइटी आहे जंहिंमें हे पटका ॿधो वेठा आहिनि, जंहिंजा मूं नाला वरिता, उन्हनि वटि असीं फ़रियाद खणी विया आहियूं, को बि नतीजो कोन निकितो आहे। नतीजे में तव्हां दोस्तनि जे थ्रू असां पंहिंजो दर्द जो दास्तान इहो बयानु कयो आहे। तव्हां हीअ रिपोर्ट मथे कयो, तव्हां असां सां गॾु बीहो, असीं तव्हां मां आहियूं, तव्हां असां मञा आहियो। इहो यकीन आहे त असीं न चोर आहियो, न धाड़ियल आहियो, न की असीं चोर धाड़ियल आहियूं। त पोइ हेॾियूं वारदातूं छो थियूं थियनि? नदी सिंधो जी 2-3 चकर चोरी थी आहे, ॿियो बि घणो कुझु थियो आहे, ॿुधायो। ऐं हीअ ॻाल्हि पूरी ज़िमेदारी सां कयां थो त जेको वक़्ती तरह ई सही, शक में ई सही, पंहिंजो डबूअ तां हिकिड़ो माण्हू पुलिस वठी आई, उनखे लाला अतीक पठान उहो छॾाए वियो ऐं लाला अतीक पठान जा भाणेजा आहिनि जिन इहो हक़ हलाल जी रोज़गारी पे कई, डबू पे हलायो, जिथे मनशात, लूसपाई, चोरी ऐं ॿिया सभु धंधा थियनि था, उते हिननि पंहिंजो हक़ हलाल जी रोज़ी पे कमाई। उहो माण्हू हिते ॿधिजी आयो जांच लाइ। लाला अतीक पठान असां ते प्रेशर कयो जीअं चवणु कंदा आहिनि ऐं माण्हू उहो छॾायो पंहिंजे ताक़त जे ज़ोर ते। ऐं ज़िमेदारी सां चवां थो, रियासत या जेके कानून नाफ़िज़ कंदड़ इदारा ऐं जेके चङा मुड़ुस उनजो हाल मूं ॿुधायो, ऐं इहो चवां थो त लाला अतीक साहिबु, तुंहिंजा भाणेजा बराबरि वञी कराची में लिका आहिनि, पर तुंहिंजा बि घर हिते आहिनि, तूं बि हिते आहीं। असांजे घरनि मां जेकॾहिं हीअ फुल थींदी, असांजे नियाणियुनि जा जेके असांजे नंगनि जा पंहिंजो कपिड़ा ऐं वालियूं उहे जेकॾहिं खजी वेंदियूं त पोइ नतीजो तव्हां बि इन जो सम्झी सघो था। उन करे असां ही जेके 4 ॻाल्हियूं चयूं आहिनि
ज़िमेदारी सां चयूं आहिनि असां माठ करे कोन वेंदासूं, असीं पंहिंजो हक़ हासिलु कंदासूं ऐं हिन चोरीअ में जेके बि इनवॉल्व आहिनि उन्हनि सभिनी सां बि लेखा थींदा। जी पुलिस नाअहल थी चुकी आहे। हितां जी पुलिस हितां जे चोरनि खां मिलियल आहे, अॻुवाणनि खां मिलियल आहे, पाथारीदारनि खां मिलियल आहे, जेके मिली जुली हथ वठी पुलिस चोरनि खां चोरी कराए थी। असां ॼणनि ग़रीबनि जी बादिम वॾेरा पुलिस हितां जा चूंडियल नुमाइंदा अॻुवाण मिली था वञनि पाण में, पोइ असांखे ठला आसरा था मिलनि। हा अॼु सुभाणे पर पुलिस वारनि खे इहा फुल पक हूंदी आहे त हिन जी चोरी हिन चोर चोरी कई आहे, पर इहो बसि रुॻो असांखे रोज़ जा आसरा अजावा मिलिया वेंदा आहिनि त हा बसि तव्हांखे चोरी मिली वेंदी, हा बसि तव्हांखे चोरी मिली वेंदी। हिते महीना गुज़रंदा आहिनि, साल 6 महीना गुज़री वेंदा आहिनि, चोरी असां ॼणनि ग़रीबनि खे मिलंदी ई कोन्हे। हक़ीक़तनि त हितां जे वॾेरनि खे, हितां जे अॻुवाणनि खे, पुलिस वारनि खे, SHO खे सभिनि खे ख़बर हूंदी आहे त हिननि जी चोरी कंहिं कई आहे। असां मुतालबो कयूं था SP सांगड़ खां त हिननि जो नोटिस वठे, असांखे पंहिंजूं चोरियूं वापसि कराए ॾे। 12 सेप्टेम्बर जी राति मुंहिंजे घर मंझां चोरी थी आहे ऐं जॾहिं त हिकु SHO जेको आहे सो संग्रासी बदिली थी वियो आहे, उन जी जॻह ते दलवानी शबीर आयो आहे ऐं 3 हफ़्ता क्रॉस थी चुका आहिनि मुंहिंजी चोरीअ खे। ऐं जॾहिं त SHO सां आऊं हर 3 ॾींहं छॾे चौथो ॾींहुं मिलंदो रहियो आहियां ऐं थाणे जा मूं डेली चकर कटिया आहिनि, सुबुह जो शाम जो। उन्हनि ते को मां अहिड़ो प्रेशर न ॾिनो आहे जो पंहिंजे अना जो मसइलो ठाहे वेही रहनि। बहरहाल जॾहिं हस्बे मामूल जॾहिं आऊं कल्ह सुबुह जो जेको आहे सो थाणे ते वियुसि त SHO दलवानी मूंखे 2 कलाक इंतज़ारु करण खां पोइ पंहिंजे ऑफिस में घुराई 11 बजे। मूंखे न सिर्फ़ु धमकियूं ॾिनियूं पर एतिरे क़दुरु जो मूंखे उहो लॉकअप करण जे लाइ तयारु थी वियो ऐं मूंखे खुलियल लफ़्ज़नि में हुन मूंखे चयो त चोरी तुंहिंजी मूं कई आहे, चोरी तुंहिंजी असां कराई आहे, तूं असांखे तंग थो करीं ऐं तूं ख़ामोश थी घर वेही रहो, ॿी सूरत में तोसां इंतिहाई जेको आहे सो सख़्ती सां पेश ईंदासीं। SHO दलवानी हिकु नाअहल पुलिस ऑफिसर आहे। SHO दलवानी जेकॾहिं शाहपुर चाकर थाणे जी का मंथली बंदि थिए थी त SHO दलवानी जी निंड हराम थिए थी ऐं SHO शबीर दलवानी जेका मूंसां कल्ह बदतमीज़ी कई आहे, जेके मूंखे धमकियूं ॾिनियूं आहिनि उहे नाक़ाबिले बर्दाश्त आहिनि। ऐं आऊं अॼु पंहिंजी घरवारी आसिया डायरी मुंहिंजी जेको आहे सो किकी आहे, नायब किथे आहे हेॾां अचो, ऐं पंहिंजे 4 नियाणियुनि सां गॾु जेको आहे सो अॼु प्रेस क्लब पहुतो आहियां ऐं आऊं बस वारनि खां SSP सांगड़ खे कल्ह WhatsApp ते मां 4 वॉइस मैसेज कया आहिनि जेके ऑन द रिकॉर्ड मूं वटि आहिनि। SSP सांगड़ खे मां इहो चयो आहे त मुंहिंजी आऊं सर्वर डायरी, आऊं समाजी वर्कर आहियां, आऊं पोरियां ताईं मज़दूर आहियां, मुंहिंजे घर मां चोरी थी आहे 11 सेप्टेम्बर ते 24/9 ते मुंहिंजी FIR थी आहे, जॾहिं त पुलिस प्रोग्रेस कोन्हे का। अॼु SHO दलवानी पंहिंजे ऑफिस में घुराए सिर्फ़ु मूंसां दहशत सां पेश न आयो आहे पर मूंसां इंतिहाई बदतमीज़ी कई आहे ऐं मूंखे हुन खुलियल लफ़्ज़नि में धमकियूं ॾिनियूं आहिनि त जेको आहे सो तूं ख़ामोश थी घर वेही रहो, ॿी सूरत में तूं ख़राबु नतीजो ॾिसंदे ऐं नतीजो भोगंदे। SSP सांगड़ खे मां मोदबाना गुज़ारिश करे चुको आहियां। अॼु सुबुह जो हुनखे वॉइस मैसेज मूं कयो आहे जॾहिं SSP सांगड़ जे पारां हिन महिल ताईं को बि मूंखे रेस्पॉन्स रिप्लाई न मिलियो आहे। उनखे कंहिं उहिदे ते विहारियो वियो आहे त असां जेके मज़लूम आहियूं उन्हनि जे करे वियासीं। अगरि असांजी हिफ़ाज़त नथा करे सघनि त महिरबानी करे पंहिंजो जवाबु छॾे वञनि। हुननि जो औलाद जॾहिं वॾो थींदो त उन्हनि खां सवाल कयो वेंदो त छा तव्हां जेको असांखे अन्न जो दाणो खारायो त छा उहो हक़ हलाल जो हुयो, छा अलाह ताला असांखां न पुछंदो? SHO दलवानी ते, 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 शाहपुर चाकर पुलिस जे नाअहलियत ते